खुदा के लोगों, मुख्तार दो आलम मौलूद मुकद्दस खुदावंद यस्सु मसीह के उत्तम और पाक और जलाली बेमिसाल नाम में आपकी खिदमत में सलाम पेश करता हूं। मैं हूं फरियाद गिल। आपसे दरख्वास्त करता हूं, अगर अभी तक लॉगोस टीवी को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज सब्सक्राइब करें और लाइक शेयर कमेंट्स भी कर दिया करें। यही आपकी मोहब्बत होती है। थैंक यू सो मच। खुदा आप सबको बरकत दे। अजीज़ान ग्रामी, आज हम सीखते हैं फरीसियों के ताल्लुक से। किताब मुकद्दस में इनके ताल्लुक से बड़ी वाज़ेह तालीम दी गई है और फरीसियों के बारे में, फ़कीहों के बारे में, सदूकियों के बारे में और असीनियों के बारे में कहीं ना कहीं हमें तालीम मिलती है। और ख़ास तौर पर फरीसियों का एक बड़ा नेगेटिव सा किरदार हमें अहदनामा जदीद में नज़र आता है। बारहा ये खुदावंद यीशु मसीह के सामने आए और मसीह खुदावंद ने इनका मुकाबला किया और इनको जवाब दिया। आइए इनके बारे में कुछ मज़ीद जानते हैं। लफ्ज़ जो फरीसी है, जिसकी यूनानी वाहिद जो है फ़रासीस है और जमा में इसको फ़रासुई कहा जाता है। इनको खसीदीम भी कहा जाता है। खसीदीम पहले इनसे कुछ मुतफर्रक थे, लेकिन बाद ये एक ही फ़िरका कहलाया। किताब मुकद्दस में कुछ फ़िरके, यहूदियों के फ़िरके बहुत मशहूर थे, जिनमें सदूकी और असीनी और फरीसी थे। फरीसी सबसे ज़्यादा बाअसर समझे जाते थे। ये कट्टर यहूदी थे और गालबन ये मकाबियों की बगावत जो तकरीबन 165 कबल मसीह में हुई उसके बाद सामने आए। लेकिन बाबल की असीरी के ज़माने में भी कहीं ना कहीं इनकी जो जमात के असरात थे मौजूद थे किसी ना किसी हालत में। ताहम बाकायदा फ़िरका ये 165 कबल मसीह में बना। फरीसी का मतलब है अलग किया गया या अलग किए गए। ये लोग चूंकि अपने आप को दूसरों से अलग समझते थे और पाक समझते थे, मुतफर्रक जानते थे, इसलिए ये इस्तिलाह इनके लिए इस्तेमाल की जाती थी, अलग किए गए लोग। किताब मुकद्दस में इनके ताल्लुक से बहुत सी तालीम मौजूद है। जब यूहन्ना इस्तबागी बपतिस्मा देने लगे तो आप पढ़े मत्ती 3:7 में, मगर जब उसने बहुत से फरीसियों और सदूकियों को बपतिस्मे के लिए अपने पास आते देखा तो उनसे कहा, ऐ सांप के बच्चों, तुमको किसने जिता दिया कि आने वाले गजब से भागो। और बारहा इनका खुदावंद यीशु मसीह के साथ भी टकरा हुआ और खुदावंद यीशु मसीह ने इनका जिक्र बार बार किया। मत्ती 5:20 में लिखा है, क्योंकि मैं तुमसे कहता हूं कि अगर तुम्हारी रास्तबाजी फकीहों और फरीसियों की रास्तबाजी से ज्यादा ना होगी तो तुम आसमान की बादशाही में हरगिज दाखिल ना होगे। और एक वाक़या है मत्ती 9वां बाब उसकी 14वीं आयत से आगे लिखा है, उस वक्त यूहन्ना के शागिर्दों ने उसके पास आकर कहा, क्या सबब है कि हम और फरीसी तो अक्सर रोज़ा रखते हैं, यानी यूहन्ना के शागिर्द भी रखते थे और फरीसी, और तेरे शागिर्द रोज़ा नहीं रखते। यीशु ने उनसे कहा, बराती जब तक दुल्हा उनके साथ है मातम कर सकते हैं, मगर वो दिन आएंगे कि दुल्हा उनसे जुदा किया जाएगा, उस वक्त वो रोज़ा रखेंगे। खुदावंद यीशु मसीह का इनसे बार बार टाकरा हुआ। ये अपने आप पर तकब्बर करते थे। यीशु ने उनकी मलामत की, इनके अंदर के खालीपन को, ज़ाहरी दिखावे के ऊपर तनकीद की। चोगे पहन लेना, रोज़ा रख लेना और होंठ लटका लेना, चौकों चौराहों में खड़े हो जाना, इस तरह इनकी हालत थी। खुदावंद यीशु मसीह अक्सर तनकीद करते थे और इसके बदले में फरीसियों ने खुदावंद यीशु मसीह पर फतवे दिए। कहा कि यह कुफर बकता है, यह इब्लीस की मदद से काम करता है, यह शरीयत को तोड़ता है, यह सबत का ख्याल नहीं रखता, वगैरह वगैरह, और यीशु मसीह को पकड़वाने में अहम किरदार अदा किया। लेकिन यीशु मसीह ने मत्ती 23वें बाब में अखीर कर दी इनके ताल्लुक से। अगर आप पढ़ें पहली आयत से तो लिखा है, उस वक्त यीशु ने भीड़ से और अपने शागिर्दों से ये बातें कहीं कि फकीह और फरीसी मूसा की गद्दी पर बैठे हैं और इनके ताल्लुक से बड़ी आगे आपको तालीम मिलेगी। 5वीं आयत में लिखा है, वो अपने सब काम लोगों को दिखाने को करते हैं
کیونکہ وہ اپنے تعویذ بڑے بناتے اور اپنی پوشاک کے کنارے چوڑے رکھتے ہیں، یعنی لمبی لمبی پوشاکیں اور بڑے بڑے تعویذ جن کے اوپر کلام وغیرہ لکھا ہوتا تھا، اور ضیافتوں میں صدر نشینی اور عبادت گاہوں میں اعلیٰ درجے کی کرسیاں اور بازاروں میں سلام اور آدمیوں سے ربی کہلوانا پسند کرتے ہیں۔ اور 13ویں آیت میں لکھا ہے، اے ریاکار فقیو اور فریسیو، تم پر افسوس کہ آسمان کی بادشاہی لوگوں پر بند کرتے ہو، کیونکہ نہ تو آپ داخل ہوتے ہو اور نہ داخل ہونے والوں کو داخل ہونے دیتے ہو۔ اے ریاکار فقیو اور فریسیو، تم پر افسوس کہ تم بیواؤں کے گھروں کو دبا بیٹھتے ہو اور دکھاوے کے لیے نماز کو طول دیتے ہو، تمہیں زیادہ سزا ہوگی۔ اے ریاکارو، فقیو اور فریسیو، تم پر افسوس کہ ایک مرید کرنے کے لیے تری اور خشکی کا دورہ کرتے ہو، اور جب وہ مرید ہو چکتا ہے تو اسے اپنے سے دونا جہنم کا فرزند بنا دیتے ہو۔ اور خداوند یسوع مسیح نے فرمایا 25ویں آیت میں، اے ریاکار فقیو اور فریسیو، تم پر افسوس کہ پیالے اور رکابی کو اوپر سے تو صاف کرتے ہو، مگر وہ اندر سے لوٹ اور ناپرہیزگاری سے بھرے ہیں۔ اے اندھے فریسی، پہلے اپنے پیالے اور رکابی کو اندر سے صاف کر تاکہ اوپر سے بھی صاف ہو جائے۔ اور آگے لکھا ہے، اے ریاکار فقیو اور فریسیو، تم پر افسوس کہ تم سفیدی پھری ہوئی قبروں کی مانند ہو، جو اوپر سے تو خوبصورت دکھائی دیتی ہے مگر اندر مردوں کی ہڈیوں اور ہر طرح کی نجاست سے بھری ہیں۔ تو یہ حالت تھی ان لوگوں کی۔ اس لیے جو ظاہری باتوں پر توجہ دیتے ہیں، ظاہر وہ کہتے ہیں ہم بڑے روحانی ہیں، ہم بڑی دینداری کی زندگی بسر کرتے ہیں، لیکن وہ اندر سے بھرے پڑے ہیں ابلیسی قوتوں سے، ان پر افسوس۔ لیکن یاد رکھیں، سارے فریسی ایسے نہیں تھے، کچھ فریسی بڑے نیک نام تھے، اور ان میں سے بڑی عظیم شخصیات ہوئیں۔ یوحنا کی انجیل میں 3 باب میں ایک نیکودیمس نامی شخص کا ذکر ہے، اور پھر گملیل کا ذکر ہے اعمال 5ویں باب میں، جو پولس رسول کا استاد تھا، اور مقدس پولس رسول خود بھی فریسی تھا، اس لیے فریسی بھی بڑے نامی گرامی ہوئے ہیں۔ اگر آپ مزید سیکھنا چاہتے ہیں صدوقیوں کے تعلق سے، فقیہوں کے تعلق سے، تو آپ کامنٹ باکس میں بتائیں، آپ کو تعلیم دی جائے گی۔ تھینک یو سو مچ۔ اگر آپ خدمت کے کاموں میں ہمارے مددگار ہونا چاہتے ہیں، آپ کلام کو سنتے ہیں، مستفید ہوتے ہیں، ہم محنت کرتے ہیں، اسی طرح سے دیگر پروجیکٹس ہیں، سیمنری ہے، چرچ ہے، آؤٹ ریچ پروجیکٹس ہیں، مختلف طور سے ہم خدا کے کلام کی خدمت کر رہے ہیں۔ اگر آپ اس میں ہمارے مددگار ہونا چاہتے ہیں، ایک بات کا میں آپ کو یقین دلانا چاہتا ہوں کہ آپ کا جو ہدیہ، آپ کی سپورٹ، آپ کی جو ڈونیشن ہمیں ملے گی، وہ خداوند یسوع مسیح کے فضل سے خدمت کے کاموں میں لگے گی۔ تو میں دعوت دیتا ہوں آپ خدمت میں ہمارے پارٹنر بنیں۔ تھینک یو سو مچ، بلیسنگز۔